ફરી એક વખત સુરતના દરિયાકાંઠેથી ચરસનો જથ્થો મળી આવ્યો હતો જેની કિંમત પાંચ કરોડથી વધુની આંકવામાં આવી છે સુરત શહેર પોલીસ કમિશનર અનુપમસિંહ ગેહલોતે જણાવ્યું હતું કે ચરસના કુલ સાત પેકેટ મળી આવ્યા જેનું વજન દસ કિલોગ્રામ જેટલું છે અને આ હાઈ પ્યોરિટી અફઘાની ચરસ હોવાનું સામે આવ્યું છે સુરત પોલીસ દ્વારા દરિયાકાંઠે વસતા નાગરિકો તેમજ માછીમારો અને દરિયાકાંઠે ફરવા જતા સહેલાણીઓને અપીલ કરી છે કરવો આ અગાઉ પણ સુરતના દરિયાકાંઠેથી દોઢ કરોડની કિંમતનું ચરસ મળી આવ્યું હતું આથી સુરત શહેરના આ દરિયાકાંઠા વિસ્તારમાં અલગ અલગ ટીમો બનાવીને ડે નાઇટ પેટ્રોલિંગ અને ડ્રોન કેમેરાથી સર્વેલન્સ ચાલુ છે पंद्रह अगस्त के दिन हमें करीब सात पैकेट दूसरे मिले जिसमें टेन के से ज़्यादा का वेट था और जो साढ़े साढ़े लगभग पाँच करोड़ से ज़्यादा की कीमत है और उसके बाद ये पूरे एरिया का भी भी सर्वेलेंस किया जा रहा है और ये जो मिले हैं उसको स्टार कैफ़े के पाउच के अंदर जो है मिले जो अफ़गानी ओरिजिन के जो चरस हैं जिसकी क्वालिटी बहुत हाई है और वो चरस जो अपने टोटल जो अभी रिकवरी पिछले तीन चार दिनों में साढ़े छः करोड़ की हुई है उसको ध्यान में रखते हुए पूरे जो समग्र दरिया रूट है उसमें डे नाइट पेट्रोलिंग और ड्रोन का उपयोग करके हम लोग तो उन सब एरिया को स्कैन किया जा रहा है और ये जो अफगानी ओरिजिन के जो चरस का पैकेट मिला हमें इसके लेके हमारी जो नोडल एजेंसी है एटीएस को गुजरात ए के साथ हम लोग संकलन में है कि आगे की भी पिछले कई दिनों में जो है हमारे नवसारी में बगल जिले में कच्छ वगैरह जिले में काफ़ी जो माल मिला है उसके साथ कितना एंकर रिजम्बलेंस है कितना मिलता जुलता है और इसके पीछे कौन सा ग्रुप है उसके दिशा में भी हमारी एस इन्वेस्टिगेशन कर रही है